चुप हो जा, ना एक मारूंगी रे, धरती में पड़ा पड़ा नमस्ते करेगा, समझ गया? हरामखोर, बेशरम किते की, शर्म नहीं आती। रिश्तेदार सनाई के चीज हो सै, बेरा सै तन्नै? बकवास, चै चै चै। अर यो थप्पड़ मारया है ना, तेरे 30 साल पहले लागणा चाहिए था। या नौबत नहीं आती। चल, चल भीतर। मर गया होगा, मिल गया होगा बेशरम, हैं? चल। मिल गया होगा सुकून, दे ही ना। बोलना मत ना। चली जा ना, काट दूंगा। चौधरी साहब, मैं इसकी ओर तै गलती मानू हूँ। बाकी कोई चिंता की बात नहीं सै, मैं भी या डोर अपने हाथ में लूंगा, है ना? ठीक है जी। बहुत सब्र कर लिया मन्नै। आप पै संभले तो बात संभाल लियो, नहीं तो। यानी मैं खेतां में गेड़ा मार आया हूँ, हैं? खेत में तो गेड़ा मारया। हाँ। वो रामकिशन आया था। अच्छा। न्यू कह था कि भाई मन्नै वो धान बो रखे हैं। लगा कि दो दिन ट्यूबवेल चला दो। वो कहता रोज का काम हो गया। कहता वो भी मांगी के मैं चीज दिया करे। कोई बात ना। माँ राम राम। बाबू राम राम। राम राम। आजा। और सुना, ठीक सै? हाँ बाबू, ठीक सूं। हाँ, ये छोरी, ना तो फोन, ना फान, के बात? के बात में बिराणी होगी के फोन करके आणा पड़ेगा? फिर भी बता तो दे, मन माना मैं जा रही हूँ किते। फिर जा रही हो तो तन्नै ले आवांगे, देख ले बाबू। हाँ, अच्छा। और सुना बेटी, ठीक ठाक? बाबू, मैं जमा ठीक सूं, थम बताओ। आए, अड्डे पर तै पायां आई है के? और जहाज में आऊं थी माँ। ए, कही क्यों, तेरा बाबू बाइक पर बैठा लिया हुआ है। ए माँ, कोई बात नहीं, आगी तो मैं। और सब ठीक ठाक? सारे राजी खुशी सब। सासू ठीक सै ना? मैं सासू भी बता दे बेबे, सासू की बता दे पहले। ठीक सै बा। फिर समधण नी सै। फिर के समधण नी सै? मतलब, न्यू ना कही तेरा सुसरा ठीक सै, ओ था बीमार तो। तो माँ कोई बात नहीं, सासू की ना पूछ ली, सुसरा की थम पूछ लो। ना, ना, जरूरत है, अगला नहीं मन तेरे सुसरा का। मतलब, तेरा बाबू बण्या रहो। हाँ। अच्छा, न्यू बता। हाँ माँ। अक डटती होगी बता। के बात, आगे झोला कोन धरया, तू काढण नै हो री के मन्नै? काढण नै हो री के, मैं रोटी टुक्का कर दे ना छोरी का। हैं? कर देंगे, बता आई सै। हाँ। अरे छोरी आया पाछे तो माँ नै ठा ले मिल लिया करे। अर फिर भाभी आ रही। दो दो बहू रही। दो दो बहू रही, बता इब भी काम करांगे तो काम ना करांगे, मन्नै तो फिर जिंदगी में सांस ना मिले बाहरणै। ना माँ, कोई बात नहीं। ए पाणी लाइए बेटी। ए माँ, मैं भीतर ही पी लूंगी, कोई बात कोई नहीं। ओ बाबू, थारी तबीयत ठीक होगी? हाँ, फिट सूं मैं। तेरे बाबू का के टीबी हो रही थी, सही है। बीड़ी ना छोड़ता जमा भी बाहरणै। ओहो, बीड़ी छोड़ दी तो काम ना हो। हैं, अर बीड़ी छूटे भी कोन्या। अर वो भी मूसल का मी में के बिगड़ा है, कुछ नहीं बिगड़ा। मैंने को, हाँ। कि तो इसा डॉक्टर कोन है, तेरे बाबू नै दिखा लिया हुआ है। हैं? सारी रात न्यू धस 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 तसला धरणा पड़ा है मन्नै तो। मन्नै तो तसला धरणा पड़ा है। बेटी, कोई लुगाइयां का मेला नहीं भरता। भरा है ना, एक कुंभ का भरे था, उड़ा दिया हुआ, गाड़िया हुआ मन्नै। तम तो आंदे लाग गए लड़ण। चल, फिर मैं एक बार पाणी पूणी पी लूं, हैं? टाइम पास भी तो, मैं हो आऊं खेत में। हाँ, खेत में। देख लिए, दे दिए उसने, कोई बात ना, गरीब आदमी है। अच्छा, अच्छा। हाँ। भाभी, 15 साल में छोरा होया उस बहू के, अर मेरे सासरा में तो सारे न्यू होगी थी, बोला कुलदीप की बहू के तो कदे टाबर होवे कोनी। अर देख, होया तो इसी सुथरी ढाल होया, पहली चोट ए छोरा हो गया। अर मैं तो तन्ने भी न्यू कहूँ, तू मेरे गेल्ले चाल, तन्ने ओड़े तै दुआ ही दुआ दूंगी। के बेरा अपने भी आंगन में फूल खिले जा। जीजी, भगवान नै जब सुणनी हो है ना, तो एकदम सुण ले है। तुम बताण लाग रहे हो, 15 साल में बाळक होया है। मेरे ब्याह नै देखो कै साल हो लिए, मन्नै कोन्या इब आस रह रही अक मेरे बाळक भी हो जाएंगे। न्यू आस नहीं तोड़्या करदे भाभी, जिद उसके 15 साल में हो सके है, तो तेरे ब्याह नै के घणे साल हुए हैं, तेरे भी मन करो हो जा। एक बार जाण में के दिक्कत सै, बेरा तो पाड़ ल्यां। दीदी, आपनै के लागै है, मन्नै के दवाई ली ना है? डॉक्टरां कै भी हांड ली, भगतां कै भी हांड ली, सारे कै दवाई लेके देख ली, इब आस कोन्या रह रही। छिक ली मैं, मेरा भीतरला भर लिया दवाइयां तै। मैं मानू हूँ, इंसान छिक ले है जमा, पर न्यू कह्या करै, आखिरी सांस तक है ना, पैर मारते रहना चाहिए। के बेरा टूटे के बूटी कड़े लाग ज्या, अर जे तेरे क्यां की दिक्कत सै, तो ले मैं बात कर लूंगी घरक्यां तै, तू एक बार चाल के तो देख। घरक्यां तै तो बात कर लोगे, टेंशन मेरै थारे भाई की कोन्या, टेंशन मेरै माँ की है। एक तलाक मानना कोन्या, कति काची नै गाड़ देगी। कोई बात कोन्या, मैं बतलाऊंगी माँ तै। न्यू कह्या करै, माँ की तो बेटी होवै, के माँ मेरी भी ना मानेगी, हैं? अर मैं तो न्यू सोचू हूँ, देख, छोटनी का आंदे ही हो गया, अर तू भी बराबर की हो ज्या, तन्नै भी मुँह कानी कोनी देखणा पड़ेगा। मुँह कानी तो भगवान नै दिखा राख्या है, ना बता म्हारे में के कमी है। डॉक्टर भी नू कहे दोनों जने ठीक हो, फिर भी बेरा ना क्यों, क्यां की परीक्षा ले रहा है। कोई बात कोन्या, मैं बतलाऊंगी माँ तै, और फिर आपां दवाई लेण जरूर चालांगे, ठीक सै? देख लिए फिर बतला के, जे चालण दे तै। मैं भी चाहूँ, मेरी भी गोद भर जा। ठीक सै, मैं बतलाऊंगी माँ तै, हैं? तू कर ले इतना काम। ठीक। किसी बात करे ममता? ये जब इतने साल हो गए, ईब तो ये किमे ना होया है, तो ईब क्यूकर हो जाएगा बाहण, हैं? माँ, उनका के बेरा है, के बेरा मालिक कद सुन ले। Our new कह्या करे, लाख की दवाई कोन लागे, राख की एक चूटी लागी। ए छोरी, मैं कहण लाग रहा, तू ले जा इसने। यो तो करे बावली बात। अच्छा, मैं बावली बात करूं और तू? मैं तो स्याणी करूं सूं। हाँ, अरे बालकां बिना के है, हैं? अरे बालक, मेरी बात सुनो तम दोनों, हमने इसा कोई डॉक्टर नहीं छोड़्या है जिसकै हमने दवाई नहीं दिवाई। इब ये स्याणे सपटा की कसर रह रही है के? माँ, स्याणा सपटा कोनी, वो देसी वैद सै। ठीक है। में हो। या ना जाम सकती भूंड भी। नू ना कह्या करे। ठामे वाए बात, माँ बाप बावली बात नहीं करया करते। ए छोरी, मैं बताण लाग रहा, तू ले जा बेटी, और जो भी दवाई गोली दे ना, देसी इलाज, मालिक के निगाह का ना बेरा, लोह में घास उगा दे वो। के बालक की बात? इब सै ना, हाँ। ये फालतू डोंडरे रचण की तो जरूरत ना है। मन्ने जो कह दी ना, वा बेबे लोह की लकीर सै, समझ गई? मेरी बात सुन, तन्ने आज लग मेरी एक भी बात नहीं मानी है, बाकी या बात तेरी कती नहीं मानां हम। छोरी, ले जा इसने। और मालिक की निगाह का ना बेरा, लोह में घास उगा दे वो। अरे के बालक की बात? बाबू, माँ ठीक कहण लाग रही है। इब जीजी इसने ले जाएगी, 2 दिन तो पहला ना आवे। और काम कौन करेगा घर का? न्यू पता कोनी होवे इसका, बालक होणे होंदे तो पहला ही हो लेंदे। इब इसने ले जाके कित कित दिखाओगे? पहला के दिखाई कोनी। घर में याणा बालक रहे, मैं इसने सांभूंगी के काम करूंगी? तेरा घणा बोलना जरूरी है, चुपचाप नहीं रह सकती? जद घर के बड़े बात करण लाग रहे, घणा पंचायती बनण की ना सोचे। अपना आप देख लेंगे जो ठीक रहेगा। अर के बात होगी, दवाई दुआ ल्याओगी तो भाभी कै भी हो जाएगा। अच्छा है, घर में किलकारी और गूंजेगी, एक सै दो हो जाएंगे खिलाण ने। माँ, देखे, मैं तन्ने कहूँ था, जब बेबे दवाई दुआण की कहवै है, ठीक ठाक देसी बात सै, तो दवाई ल्याओगी, दवाई घाल दे भाभी ने, अर गल्ला मैं भी। अरे ओ भाई, चुपचाप बैठा रह, नसीहत ना मांगी तेरे धोरै, समझ गया? जो करना है ना, वो मैं आप कर लूंगी। मन्ने बेरा है ढूंढ में के करना है अर के ना करना है। ओहो। या एक बहू देख, कै साल होए हैं ब्याह ने, अर छोरा गोदी में ले रही है, अरे ठूठ का के करूं? ए माँ, ये के किसे का हाथ की बात है? ऊंट जितनी लंबी आ, अर या अन्ने की भी कोन्या। माए, एक बार तू अपनी छाती पै हाथ धर के देख। ले, धर लिया। जे या तेरी बेटी गेल्यां बण जे तो तू के करे? मेरी बेटी ने इसे कर्म ना कर रखे, ना कर रखे मन्ने। माँ। ना कह्या करे, बोला बहुत घणी सै तू। हाँ, इब लगा मेरा बोलना तने। हाँ। ठीक बात कह दी, तो आंख में आंगली मार दी। ए, ए, तू तो वो करी जाइए सारी जिंदगी। ये सारी हाण इसी हरकत रहेंगी। हाँ। हट। माँ, बेकार। टूटे का बूटी लाग जाएगी। ए बेबे, तू आड़े ये राड़ मचवाण आया कर के, अपना घर है रहा कर, गैल ही मत। बोली छोरी के सर होगी। सर क्यों ना हो जा फिर? ये मिर्च खा रही सै तू। ना क्यों? अपने घर से ये डोंडरे रचण आया कर या, अपने घर के रख दिए। मैं उड़ा एक आधा तिलता का पुचा दूंगी तेरा। इसे तिलता की जरूरत कोनी, टोंडरे मचाण ने। तू एक बात बता, मैं भी तो नू सोचू हूँ कि एक भाई मत सोचे इतना, मैं सोच लूंगी, बैठी सूं मैं। तू सोचदी है तो कोनी। कोने सोचनी? ए बेबे। के सोचनी है बता? जो चीज होए नहीं सकती, अरे जिस राह जाए नहीं सकते, उस राह का बेरा पाड़ के हमने करना के है? बोल राम, हाथ में लाका रही है या। माँ, मेरी बात सुन, तू तेरी बहू ने काख में बोच के बैठी रह, मैं इसने दवाई दुआ के ल्याऊंगी। ए बेबे, बात सुन, जा यो काम तने कर दिया ना छोरी, तो तेरे मेरे दो राह है, ले। कोई बात नहीं बेबे, हाँ, हो जाएंगे। जा तो। फिर तो है ना, माँ बाप तो कोनी, भाई भाभी तो लंबे होया। अजय। ठीक है, मन्ने तो मेरे भाई भाभी की जरूरत है। और सुन रहे, तो सब चले जा रहे थे। यो गल्ला जाएगा मेरे। मैं तो लेके जाऊंगा भाभी ने। ले जाओ सारे, कुएं में पड़ो, झेरे में लकड़ो, आ जाए। ये छोरे ना ले जाया कर, या तो बेरा ना आँख आ रही है। बेटा, ले जा तू इसने, हैं? बाबू, जब मेरे चलते इतनी लड़ाई हो है, तो रहन दो। ए बेटी, ये कितना आदत खराब हो रही है। बावली सै या तो। जा भाई, तू भी गेले चले जाइए रे। अरे, खा गई। सुनोगे? हाँ। मन्ने एक बात करनी थी आप तै। बता। बेबे ना दवाई दुआण की कह है, उनका वैद है उड़ै गाम में कोई बालक होण की, तम चाल पड़ो ना मेरी गेल्या। किसी बात करण लाग रही है? दवाई दुआण में तेरे ती कसर छोड़ राखी है के? ये कौन सा वैद नया पाक गया, तेरा बालक होगा? सब यही बात कह हैं, कम तै कम तम तै ना कहो। थारी गेल तै ब्याही आ रही हूँ, मन्नै सारी उम्मीद थारे तै है। सब कह हैं तो किमे सोच समझ के कहंदे होंगे, ठीक सै? मेरै ब्याही आ रही है ना, तो मन्नै सारा किमे करके देख लिया। माँ तै करी है बात? माँ तै करी थी बात। फिर माँ के बोली? नाटगी। तो नाटगी तो माँ तै ऊपर मैं किस तरह हो जाऊं? करता धरता घर की बैठी है वा बड़ी, ठीक? जब अपनी वंशवेल चलाणी हो तो के बेरा के करणा पड़ जा। थोड़ी सी मेरी मान के देख लो। तो एक वंशवेल बार। मेरा हाथ में कोनी, वंशवेल तेरा हाथ में है। जब तेरे ते कोन चालण लाग रही तो उसमें मैं के करूं? और बेरा नी किसा पाखंडी होगा, बेरा पटेगा, आजकल किसे का विश्वास कोनी। एक लुगाई का 15 साल में बालक होया उनके गाम में, मैं ज्यां तो कहूं थी, के बेरा कित किसकी दवाई लाग जा। तो तन्नै बेरा है के? तू गैल गई थी उसके? बेरा नी कौन किसा होगा, फिर आओगी मुंह नै बोचे। अर इनके चक्करां में ना पड़े, ठीक सै? मैं कर लूंगा उस छोरी तै बात, नाट दूंगा, अर कोई जरूरत कोनी जाण की। तुम भी नू बोलोगे तो इस घर में मेरा साथ कौन देगा? मन्नै कोन बेरा, अर मेरे मुंह ना लागे, ठीक सै? माँ करेगी जो करेगी, माँ तै ऊपर होके मैं किमे कोन करूँ, बात खत्म। मेरे कर्म ए माड़े हैं, ना भगवान सुणता, ना घर के, अर ना धणी। भाभी, ए भाभी। हाँ। क्यों रोण लाग रही है? मन्नै कह दी जद मैं लेके चालूंगा। अर ममता कहण लाग रही, ठीक ठाक दवाई दुआ ले, सब किमे हो जाएगा। तू पागलां की ढाल रोण लाग रही है। देवर, तन्नै के देख्या कोना, के भुंडा कलेश होया है। अर माँ कती भेज कर राजी कोना। अर रहगी जाण की, जिस आदमी नै मेरा साथ देणा चाहिए, गेल जाणा चाहिए, वो ए नू कह बोल्या, मन्नै तेरे तै कोई मतलब कोना। के फायदा रह रहा मेरा जीण का? कोई बात कोनी भाभी, इन्हें कहण दे, जद भगवान सुणेगा नी तेरी, जद ये सारे तेरे गैल गैल हांडेंगे। अर भगवान के घर देर है, अंधेर कोनी, तेरी भी सुणेगा। ना देवर, तन्नै बेरा है पूजा का, तू मेरे धोरै ऊं आके बैठ जा, उसकै जब बेसवान ना होती, वा लड़न लाग जाए। और जब तू मेरी गेल्या चाल्या दवाई दुआण ती, तो बेरा नी के के आलम लाओगी, बेमतलब में तेरा और घर खराब हो जाएगा। ए भाभी, किमे कोन खराब होंदा, अर उसका तन्नै बेरा है, किमे उसका सुभाव ही इसा है, हैं? अर तू घणी ही बातां नै फील ना करै, ठीक सै? तौली तैयार हो ले, चल चालांगे। के तैयार हो ले देवर, मेरा तो इसा जी कर रहा है कि हम खा पी के मर जा। मैं वा निरभाग लुगाई हूँ, जिसका साथ भगवान भी ना देता। बोली बोली बात नहीं करया करदे, ठीक सै? हो ले तैयार, अर मैं भी ले कपड़े बदल के आऊँ, चल चालांगे। ये तो जो किमे भोंकै भोंकण दे, आपां तो जो काम करणा हो करांगे। ठीक है देवर। हाँ, तू बदल, इतने मैं भी नहा लूं। हाँ, तौली आ जाइए बाहर। हे भगवान, तेरे भरोसे चाल रही हूँ, मेरी वजह तै बस इसका घर ना खराब हो जा। बाबू, नू टेंशन में क्यूकर बैठा है? टेंशन के, फोन आया है रिया का। हैं? उसकी दुरानी सासू बहुत दुखी करै उसनै। के बात है? इसी ए तो कालखा दी उसकी सासू थी, इसी ए उसकी दुरानी आ गई। ये छोरी का जीणा हराम कर राख्या है उननै दोनों नै। बाबू, नू कुकर काम चलेगा? अर चाल आपां मिल के आवां बेबे तै भी, अर उन तै भी पूछां के बात सै। बेटा, आज मन्नै तेरी माँ याद आवै है। लुगाई का आगा तो लुगाई ए लिए करै है। वा आपका खसम का ए कह्या कोन मानै, अपणा कित मानैगी? बाबू है, वो मानेगी ना मानेगी, वा तो आगे की बात है। एक बार उड़ै जा तो आवां, बेबे तै भी मिल लेंगे और उन तै भी बतला लेंगे। ठीक है बेटा, तैं कहे तो चालांगे। ठीक है, और? चालांगे। ले आए हो के दवाई? ले आए। ले आए। किम्मे ना होए, खिला लिए होंगे गोदी में लाल, हैं? ए माँ, पाल ल्याई होगी उड़ै। किसी बात करै है माँ, नू के एकदम तै सब किमे हो जाएगा? एकदम तै? इसका किसे तरियां भी ना होए। चाहे तू धोले पे काला लिखवा ले, चाहे या किमे जाम दे, तो मेरे मुंह पे थूक दिए तू। ए माँ, दवाई ले लेण देगी, हैं? क्यों कलेश तार राख्या है तमने उस दिन का? रुपयां का खो, टाइम का खो, अर म्हारी जिंदगी का खो। इसनै इसी तिसी कर राखी है म्हारी। या क्याहे दिन की भी कोना, और सुसरी मर जाए तो मैं छोरे ने दूसरा ब्याह ल्यूं। तो किसी माँ है, किसी माड़ी माड़ी बात करण लग रही है। दवाई ल्याए ने एक दिन कोनी हुई तो आंधे सिर पे चढ़ गई, नू कोनी आंधे। देख लिया बेबे? अच्छी माड़ी पूछ ले। हैं? हैं? अर या पीसा पीसा का खो नहीं, या तो मेरा आदमी का भी खो करेगी। करेगी। काम तो सै ना किमे। पाछे पीटिए ताली। ठीक है। थोड़ी मोटी। क्यां की ए, बड़ी भाभी माँ बराबर हो है, हैं? और यो तो इसकी इतनी इज्जत करे, तू उल्टी सीधे इल्जाम लगाण लाग रही। ए, मेरे कन लखा, उसने माँ, तू तो रहने दे, तेरी ये जगह कोनी। या इतनी बोल जे के? इतनी सही बोल रहा है अगली। सही बोले है। अपने खसम ना ना ले जाए या। देवर की काख पै चढ़ के चाल पड़े या। फिर देवर बिराणा सै, पड़ोसियां के लेके बिकगी। दूसरा ना बेरा बिराणा सै के अपणा सै, समझ गई? तो हमने दूसरा तै के मतलब है? ना, ना बेटा, तमने किसे तै मतलब कोन्या। चल भीतर, रोला ना करो। चल। रोला ना करो। जा ले ले दवाई, सुए लवा ले। अरे मर क्यों ना जानती गोली गोली खा के ने। अरे घणी बोल रहा है। घणी बोल रहा है। हाथ ला के दिखाइए बहू के, पाड़ दूंगी मेरा सुसरा ने। आया है बहू आला, भाभी आला, बेबे आला। शर्म ना आंती, बेलिहाज किते की। इन न्यू भी ना अक्कल, अर जे इब तई नहीं होया, तो इब के आग लगेगी, कित आ जाएंगे वो लाल। पर ना, ना, कबाड़ा करना इस घर में, इतना कलेश नहीं हो लेगा ना, इतना इसका हालत तो टूकर नहीं तला उतरा है। बेकार रांडिया, कितना कर्मा में धरी थी। मेरा माथा तो उस दिन ठणक गया था, जिस दिन इन्हें देख के आई थी। मां पूर तो पाड़न की लुगाई कोन्या या। चौधरी साहब, ज्याए तो मैं नू कहूँ कि इनकी एक छत के नीचे नहीं बनती तो न्यारे न्यारे कर दे। अच्छा, क्यां तै कर दे न्यारे न्यारे? मेरे छोरा ने मेरे तै दूर करेगा के? हैं? ये शिक्षा लेकर आया हाड़े। चुप! बदतमीज। शर्म नहीं आती? के शर्म आती? और के ना आती? चुप! अपनी छोरी ने लेके क्यों ना चाल जा? म्हारे घर का कबाड़ कर रखा है इसने। चुप! बदतमीज औरत, शर्म नहीं आती तन्ने? क्यां तै चुप? अपनी छोरी ने क्यों ना ले जाता? म्हारे घर में बखेड़े करवा रखे इसने। आया चौधरी बन के ने। इब के बोली, तेरी नासां में मारूंगा, बकवास करी। चौधरी साहब, मन्ने ढील दे रखी थी, मन्ने थोड़ा सा टाइम दो। अर यो सारा समस्या का समाधान कर दूंगा मैं। चिंता मत करियो। बाबू, हो रहा है समाधान। जो मेरी माँ कहण लाग रही है, वो ठीक ए सै। उरे तै आओगा उल्टे हाथ कालो, जुबान तै बाहरो बाहर हो रही, तेरे तै कही किसने बोलण की? बाबू, जो फैसला आज आप लेण की कहो हो ना, जे पहले ही ले लेते, तो या नौबत ना आनी थी। मेरी माँ ने पहले ही काबू कर लियो है ना, तो आज मन्ने इतनी सुननी ना पड़ती। और माँ तै तो मैं के कहूँ, और जब मेरा धणी ए मेरे साथ कोनी, तो मन्ने औरां तै शिकायत भी के है। घणी जुबान लिकड़ रही है तेरी, पेट में जीभ नहीं पड़ती, क्यां तै ना राखता है तने? माणस बधा री है घर में, चली क्यों ना जाती अपने बाप के ल्यां? आए मौसी, तै इब्बे को रुकदी, पाछे के घाट घालती होगी मेरी बेबे के लिए। अरे ओ, चुप हो जा, ना एक मारूंगी रे, धरती में पड़ा पड़ा नमस्ते करेगा, समझ गया? और बेशरम किते की, शर्म नहीं आती? रिश्तेदार से नहीं, के चीज हो सै, बेरा सै तन्ने? बकवास, चै, चै, चै। और यो थप्पड़ मारया है ना, तेरे 30 साल पहले लागना चाहिए था, या नौबत नहीं आती। चल, चल भीतर। मर गया होगा, मिल गया होगा बेशरम, हैं? चल। मिल गया होगा सुकून, दे ही ना। बोलना मत ना। चली जा ना, काट दूंगा। चौधरी साहब, मैं इसकी ओर तै गलती मानू हूँ। बाकी कोई चिंता की बात नहीं सै, मैं भी या डोर अपने हाथ में लूंगा, है ना? ठीक है जी। बहुत सब्र कर लिया मैंने। आप पे संभले तो बात संभाल लियो, नहीं तो संभल गई चौधरी साहब, कोई चिंता की बात नहीं सै। हाँ। फिर मौसा टेंशन ना ल्यो, इबकै अब तो इसी कोई बात नहीं आओगी। हाँ। ठीक है, संभाल लियो। ए मेरे बेटे, आ रहा ताऊ की गोदिया में स्वाद। सुनोगे? थोड़ा सा बड़ा हो जा। सुनो हो। फिर है ना, खोए पे बैठ के सारे गांव में घुमा के ले आऊंगा मेरे बेटा। तमने बोलण लाग रही हूँ मैं, सुनोगे? सुनू हूँ, के कहो है बता। फिर कोई वैल्यू है कि ना है मेरी इस घर में, जबकि बोलण लाग रही हूँ। हाँ, तो सुनन लाग रहा हूँ तेरी भी, इस गैल भी खेलण लाग रहा हूँ और तेरी भी सुनन लाग रहा हूँ। बता के कहो है। जे ढंग तै सुनो तो तुमने मैं बताऊं, मेरी जब ध्यान लगा के तुम सुनते ही नहीं, सारा ध्यान ही बालक में दे रहे हो। अरे चल, तम बालक में भी दो, मैं नाटती कोना, पर कम से कम मेरी तो सुन लो। तो किमें बोलेगी, अक न्यू ही कहे जागी, ध्यान दे ले, ध्यान दे ले। ठीक है, लो मन्ने दे दो माड़ी बार, मैं खिला लूंगी। लपेट राख्या, न्यू आया होगा यो बेटा। राख्या है। देख लिया ना, या ए कदर है के बस? कदर आली के बात है इसमें? बालक है, दूध दाध प्याणा होगा, लेगी। बालक है, दूध दाध प्याणा होगा, इसमें गलती आपकी कोना। जो व्यवहार आप मेरी गेल्या करोगे ना, वो ए व्यवहार ये घर के मेरी गेल्या करेंगे, क्योंकि एक इज्जत दुआणी उसके पति के हाथ में हो, अपनी बीवी ती। तो इज्जत ने तेरे के बता उनने किमें कांडे गड़ो दिए? इज्जत अच्छा भला रहन ला री, खान ला री, पीण ला री, मौज में, और के चाहिए तने? वा ए बात है, कांच में ना चाहे घी में डुबो के काढ़ ले, आदमी का रस्या ना करे। जबकि वा लत्ते धोण लाग रही थी, तम ले रहे थे जब इसने गोदी में, मेरी गोदी में लेन ते वा तम लत्ते छोड़ के आ गई। क्यां तै भाई, मैं खाऊं थी उस बालक ने? अरे वा बालक सै, अर तू स्याणी हो रही है, बड्डी सै तू। कितनी एक बड्डी हूँ, 2 साल बड्डी हूँ उससे मैं, बूढ़ी होगी के मैं? जरूरी कोनी कि आदमी बूढ़ा होवे जदे उसमें अक्ल आया करे, ठीक है? आपां बड़े हाँ, वे बालक सै, कोई बात नहीं, थोड़ा बहुत हो गया, लेगी अगली, दूध दाध प्याणा होगा, अगली का बालक सै, तू इतना मन क्यां तै माड़ा कर रही है? जे इसा ही था तो ते कर ले यार, फिर हो गया तेरा। इन्ने बातां के ताने दे दे मार दी मैं तमने, इन्ने बातां के। और भगवान एक दिन जरूर सुनेगा मेरी। जिस दिन सुनेगा उस दिन तू तेरा खिला लिए। ये क्यों दूसरां के पे मुंह धो रही है? ठीक है, दूसरां के पे मुंह धो रही हूँ। अपनी कोख का अपणायो है। ना तो मूड खराब करना है। किमें कहो थी, अक के था, कहणा ही थी, अक न्यू आंसू ढाणा ही थी? किमें कोना कहती मैं, मेरी कोई कदर हो, मेरी कोई सुनता हो तो मैं कहती भी सुथरी लागूं। के कह दूं तमने? कह ले किमें कहणा है जो, कसर घाल राखी है के तने? काल तो करवाया था तने इतना कलेश, आ रहा था तेरा बाबू। स्याणा। हाँ। ला के दो तीन मजदूरां ने, अर यो सारा न्यार पड़वा दे। देखे, इन पेड़ियां ने भी ना उभरण देता यो। मजदूरां की बाट देखूंगा, इतने तो यो पूरा हो, जवार जोड़ हो लेगा। मैं करूंगा इसकी कार्रवाई। तन्ने तो कर लिया, तेरे जाए बहुत वारी पायां चाले हैं। तेल मसल मसल के पायां चलाए हैं। रहण दे। रहण दे। हाँ बेटी। आइयो, वो मन्ने कुछ बात करनी थी आपसे। के बात करेगी? हाँ बोल। के हो गया इब? लड़ाई मच गई के थारी? लड़ाई ना मची, सारी हाण उल्टी सीधी क्या तो सोचो। हाँ बोल, के कहती? बोल लेगी। दादी बनने वाले हो आप। हैं? सच्ची है? खा मेरी सूं। आपकी कसम। अच्छा है, ये तो मैं दो दो पोत्यां ने खिलाऊंगी। मेरै जच्चै तो थी बेटी, अक माँ तो तू बनेगी, पर के करूं, या दुनियादारी सै ना, या कोनी जीण देती। इब तन्ने तो बेरा सै, लुगाई का झाड़ झाड़ बैरी हो सै। इब उनकी सखाई ओड़ तन्ने एक आधी बै कह दिया करती ना, आत्मा तो मेरी भी बड़ी दुख पाया करती तन्ने गाल बकन। क्यों? वाए बात सै बेटी, बहू भी बेटी हो सै, कोई मानो तो, अर ना मानो तो कुछ ना होता। पर एक बात का ध्यान रख लिए, खाण पीण का अर उठण बैठण का अर काम का पक्का बोझ नहीं ठाणा है कती भी, समझ गई? ठीक है माँ। हाँ, अर कोई भी चीज का जी करे ना, तन्ने आधी रात ने न्यू जी कर जा ना कि या चीज ही होनी चाहिए, मेरे ते आके बताओ, मैं बनाऊंगी अपनी बेटी ताईं। ठीक है माँ। हाँ, बड़ी खुशी की बात है। ले, तेरी नजर तारूंगी और आज बात करूंगी तेरे ऊपर तै। के बेरा किसकी नजर लाग जाएगी। आजकल तन्ने लोगां का बेरा कोन्या, हांडै दुनिया सेवड़े सपोड़िया दो रहे। ठीक सै, ये तू जा और आराम कर ले। क्याएं चीज कै हाथ लाण की कोई जरूरत नहीं। किमें काम मैं करूंगी और किमें वा छोटली कर लेगी, उसका किमें नहीं बिगड़ता। मूसल का मींह में के भीजै था, जा कर ले आराम। हे परमात्मा, बड़ी सुणाई, ओ हो हो, मौज कर दी। देखिए, न्यारी बात हो सै। ओ हो हो हो। ये बात, क्यों घणी राजी हो रही है? राजी की तो आज बूझे ना तू बस। ये बात, मन्ने बता दे। दूसरी बहू। हाँ। पेट तै सै। हम्बे। माँ की सूं। हे मेरे मालिक, बड़ी टेक राखी। और? इब न्यू कर, इब भगवान ने मनाई जागा। इब तै एक डब्बा मिठाइयां का लिया और नरम नरम लाइए। डब्बे तै बात ना बणे, टोकरा भर के ल्याऊंगा अर पूरे गाम में बांटूंगा। रहण दे, गाम की तई बकस दे तू। पूरे गाम में खबर ना फैलाणी। अरे 3 महीने का बालक हो ले ना, जब जाकर माड़ा न्यू होया करे, अक किसे ती बताणे जोगे हो जावां। बात ना घणी उड़ाया ना करे। माँ, किस मिठाई की बात करो हो? के खुशी आ गई? बेबे, एक बार तो पीपा धर कर तू भी नाचण लग जाएगी। इसी खुशी की बात आ गया कि नहीं? और? ऐसा क्या हो गया माँ? इब तू चाची बनण आली है। हाँ। रिया का बालक सै। Our new कर बेटी, इब काम ना तू देखिए। हाँ। अर के मैं करूंगी, उधर बोझ बाझ का काम ना करवाइए। अर लोटी रहण दिए, आराम करण दिए उसने। भगवान ने मस्यां ही तो ये दिन दिखाए हैं। हाँ। ठीक सै, जा कर ले काम। ठीक सै माँ। हाँ, और उसते चा चू ना दिया कर इब, दूध दे दिया करे। और मैं अनार भी ले आऊंगा। अनार भी ले आइए, खून बन जाएगा। और? इब तो जितना खुआओगे उतना बालक का लगेगा। हाँ, हाँ। तो जा इब, क्यां तै बाट देखे सै, छोड़ के आऊं मार्केट ताईं? क्या क्या की आदत नहीं गई। क्या क्या क्या। अरे सुणै के? हाँ। ले थोड़ी परे नै हो, जूस ले आया तेरे खातर। देख आराम ते। बैठ जाओ। ले, जूस पी ले। मेरा कत्ती जी नहीं करता, मेरे उल्टी पड़ जाएगी। अरे पड़न दे उल्टी, के बात होगी? फिर तने बेरा है, इस टाइम पे खाया पिया करा अच्छा। उल्टी पड़ेगी तो क्या हो गया, थोड़ा जी हल्का हो जाएगा। ले पी, पी ले, पी ले, पी ले, नू ना कर। इतनी मोटी हो ली मैं, देखिए के हाल हो रहा है मेरा। अरे तो जरूरी है खाणा पीणा, खाणा पीणा खाओगी जदी तो यो पहलवान पैदा होएगा। सारा खींच जाइए, छोड़िए ना जमा भी। बस कर जा, कर जा पूरा। बस। देख, यो भी छोड़ दिया, इतना तो था ही कोनी। देख, मेरे पे इतना ना पिया जा, और धक्का ना करे, बेमतलब में उल्टी पड़ेंगी। तने बेरा है? और बहुआं इसे टाइम में इतना खावे पीवे, और तू के खावे है इसा? और बहू खाती पीती होंगी, मेरे पे ना खाया जाता। बता, नू कह ना खाया जाता। ठीक सै, ना खाया जाता तो। और ऊपर तो डॉक्टर ने ऐसा सुआ ला दिया, कति सर घूमे, चक्कर से आवे, अर जी घबरावे, कति कड़वा मुंह कर दिया। लेट जाइए, कोई बात कोनी, ठीक है। पर ममता कोनी आई? फोन कर रखा था मैंने उसके धोरे। बेबे आंती होगी, मैंने करया था ही फोन, बोल्या रास्ते में हूँ। अच्छा, चल कोई नहीं, आ जाएगी। और किमें जी करे है खाण पीण का? अरे माँ ने माँ ने तो मेरे धोरे फोन करया, बोल्या तेरी भाभी किमें खांदी पींदी कोनी। मन्ने के बेरा, भाई इतनी संभाल करण आला रह्या तो मेरी के जरूरत थी? ए बेबे, खावे पीवे तो कोनी, ठीक सै, धक्के लाग रहा हूँ करण, खा ले, पी ले, तू ये समझा ले, तेरी मानती हो तो। भाभी, इब ए मौका आया है, करवा ले जितनी सेवा करवाई जा, नहीं उस दिन की तो बावली ताने ताने खा थी, हैं? कोई ना ममता, कह्या करे ना, 12 साल में तो कुरड़ी की भी बाव ढ्या करे। मेरी पाँचे में साहब। फोड़े की दवाइयां तै सबका फर्क लग गया है। अम्बे, दवाइयां तै लग गया है। तने बेरा कितना पूजा पाठ करया करती है, माँ भी सारी आण लगी। ठीक सै रे, दवाइयां ने भी काम करया है, मालिक ने अपनी जगह काम करया, मैं नू ना कहती। पितरां की मोस भी काढ़ी है, कोले भी सीले हैं, ठीक है। पहला कोनी सील्या करती? पहला भी सील्या करती, ठीक है। फिर नू कह्या करे, कई बार लेट असर होवे, कोई बड़ी बात कोनी। देख। अरे माँ ने सवामणी भी बोल रखी है, सवामणी भी लगाओगे बाबा की। अच्छी बात है, ये तो सवामणी भी लागेगी, भंडारे भी लागेंगे। ये तो ये अपनी अच्छाई बतावेंगे, ये भी अच्छा, ये ना बताऊं, मोडिया की, आराम होया है। मोडिया की पुड़िया तै किमें कोनी होंदा। अच्छा, ठीक सै, चल ठीक सै, आराम कर ले थोड़ी देर, माँ नू कह टिक्का लुआ के आई है। हाँ। हाँ, इब्बे लगवा के ले आया था, जूस ले आया था, थोड़ा पिया है कोनी, देखिए, इतना हा पी के नू बोली उल्टी पड़ जाएगी मेरी तो। कोई बात नहीं, बड़ी बार में पी लेगी, लेट जे है। ठीक है। ठीक सै बेबे, मिल ले तू माँ तै, और तू कर ले आराम, मैं भी जाके आऊँ हूँ। ठीक है? ठीक है। और किमें जरूरत हो ना तो माँ ने बोल लिए, ठीक सै? दीदी, कोना चला जा मेरे पे। बस, बस, इब तो आए गए, आजा। माए! माँ! मैं नू कहूँ था, हाँ। बोडिया नै अनार का जूस भी दे दिया कर। ओहो, क्यों चिंता कर रहा है? तेरे तो घणी टेंशन तो मन्नै है। क्याहें की ना दीदी ना राखती। हाँ। सारी चीज टेम पर खुआऊं हूँ और मैं ना करवाती किम्मे काम। बस ठीक है। हाँ, ये माए! हाँ बेटी। माँ! क्या बात होगी? क्यों गए? माया, क्या बात हो? हट एक बार, हट, हट, तो हट। क्या हो गया? ये हो के गया, तू तो बता दे। लेट जा, लेट जा। माँ। ये के बात होगी? माँ, माँ भाई किक्कर के तले सुआ रख्या था, लाइट तो थी कोनी, अर वो डाला पड़ गया। अर या बचाण खातर भाजी, छोरा तो बच गया, इसके पेट पर लगी। तो बावली बेटी घरां क्यों ले आई? चल ले चल इसने अस्पताल में। तेरे खातर ले आई थी। तू भाई ने सुआ भीतर। ओ राकेश, थोड़ा फोन कर दे एक बार। हाँ, करूँ मैं। फिर आ जाएगा। अच्छा। हाँ, पैसे लिया होगा कि हाँ, हाँ, हाँ। बेटी, कर लिए, संगवा लिए कि मैं। हेलो, राकेश। हाँ, अरे तू आजा भाई तक, आज तो बोहड़िया कै चोट बन गई। हाँ, उड़ै अस्पताल में पहुंच जा सीधा, शर्मा क्लिनिक। हाँ, और पैसे ले जाइए। अरे तक आजे तो पहुंच। हाँ। ओहो, हे मेरे मालिक, एक खुशी का मौका दिया था, एक खुशी भी नहीं पाई। मन्नै बिठा दियो। के सोची थी, के बन जाएगी, किमे नहीं बची। ये यार से। ओहो। खत्म हो गया सब किमे स्याणा, कुछ नहीं बच्या। डॉक्टरां ने भी जवाब दे दिया, बोले बड़े नसीब थे थारे, जो बालक पेट पड़या ना, इसका तो कोई संभावना ना थी बालक होने की। मालिक ने खुशी दी थी, वा भी खोस ली। डॉक्टर कति साफ नाट गए, न्यू बोले आगे औलाद भी नहीं होगी। यो थारे धोरै आखिरी चांस था। भगवान ने तो देण में कसर कोना छोड़ी। माँ, इब के रोण लाग रहे हो? इब तो पड़गी होगी थारै तसल्ली। जुणसी तम चाहो थे वाए होगी। तम के इस घर में चिराग जलदा देखना चाहो थे? रे बेटा, कौन दादा दादी इसा होगा अक जो न्यू दुआ करेगा कि मेरा पोता पोती ना हो? अरे वो तो जब रोया करती, जब इसका ना हो थी, तो भगवान ने दे भी दिया था, फिर लेने का भी था आज जाए। रहण दे, ये रोए तो कुछ ना हो। बस। मालिक की रजा में राजी रहना पड़े है। अरे, यो घर का कलेश अच्छी चीज ना होती, मैं नाट्या करता। ना मानी, मैं जी डर रखेगा, उससे बड़े रह जाएंगे। के बेरा किन्ना तक किसका रोना पड़या है, खा के लोग की आए। अरे मेरे बेटे का ढूंढो बस जा सुथरी सी। बाबू, इस सब में मेरी गलती है। जो कुछ भी होया, मेरा कारण होया है। के गलती है बेटी? तू क्यों अपने आप पे न सजा दे है? ये सब कर्मा का खेल है। बेचारी के नसीब में कोन्या, तो के कर ले? ना माँ, मेरे कारण होया है। मैं ना चाहूँ थी कि कदी इसका बालक होया। और जो वा दवाई थी उस दिन। माँ, माँ, ए माँ। हाँ, के हो गया? ये गोली कौन लिया अपने घर में? गोली? और? भाई, मैं तो अनपढ़ छूट सूं, मन्ने के बेरा कौन ल्याया सै, क्यां की गोली सै? ये मेरे कमरे में पड़ी थी माँ। तेरे कमरे में पड़ी थी? फिर कौन लिया? तेरी बहू ने बेरा होगा भाई, तेरे कमरे में पड़ी थी तो। हाँ, तन्ने बेरा है? मन्ने के बेरा हो था इनका? फिर और ये गोली कड़ तै आई? मेरे कमरे में कै तो माँ आ सके है और कै तू आ सके है, और तीसरा तो कोई आंदा नहीं। तो मन्ने ना बेरा ये कड़ तै आई गोली, और मैं के करूंगी इन किसी है ये गोली, क्यां की है? ये गोली है देवर, के बात है? भाभी, ये गोली है बालक गिराण की, और अपने घर में तो प्रेग्नेंट तू है सै। बालक गिराण की? बालक गिराण की गोली कौन ल्याओ था आड़े? इब या तो मन्ने के बेरा माँ, तम बताओ कौन ल्याया है? आए। माँ, पागल हो रहे हो के? मैं के करूँ थी गोलियां का? मन्ने के ये जीजी खुश आच्छी ना लगती? माँ, किस्से ने कोन धरी है गोली, मन्ने बेरा है, ये सारी इसकी करामात सै। सच्ची सच तो दे, तेरे काम नहीं हो। बेटा, छोड़ इसने, छोड़। बावला, के बेरा कित तै गोली आई होगी, या क्यों चाहेगी न्यू? के बेरा कौन गेर गया हो? हाँ। अच्छा, गेड़नी अपने घर में गेड़ेगा, बाहर गेड़ रे, बारणे में गेड़ रे, गली में गेड़ रे, वो कमरे के भीतर कुकर आ गया? तो तू इतना तेज क्यों हो रहा है? कोई बात ना, खाई तो नहीं ना, ले गोली मन्ने दे। ले माँ, फिर ये छोटी बात सै के? छोटी बात हो चाहे बड्डी हो, आप देख लेंगे। जाए कर ले काम, ले जा ना भीतर। आजा रिया। वो मैं ले आई थी। ए, काली नागण। तू ले, खाई नहीं सकती है घर में। हैं? मार इसके। घर तक काट दे इसने। ये भी इसने घर को रखा। रांडे। पकड़िए इस पर, पकड़िए। नाश करेगी घर का। हैं? तू चाहवै थी। तन्ने शर्म कोनी आई? खुद के घर में रांड जगाई तन्ने। और खुद के तेरा भी कुछ मिला के ना। रहण दे। रहण दो। ना, ना। माँ, मारण तै काम कोनी चाले। इस काली नागण ने मेरे भाई का ढूंढ उजाड़ दिया। शर्म भी नहीं आई थोड़ी बहुत। अर इसका बाबू धोरै फोन कर दे, इब या घरां राखण की कोनी, घरां घाल दे इसने। लिकड़ जा मेरी आंख्यां आगे तै। ना, माँ। जरूरत कोनी। माँ, ना। छोड़ इसने। आए, मन्ने जवाब दे। हैं? के मिल गया तन्ने? अरे, के मिल गया तन्ने? माँ, ये इसका अकेली का कसूर ना है। ये शुरू दिन तै जो तेरे सर पर चढ़ा राखी थी ना, वो आज उसका नतीजा है। ठीक है? जब जो होना था वो हो गया, इतना कलेश भी क्यों करो हो? बाबू, या बात है ना, अमित सही कहवे है। इसके बाबू धोरै फोन कर दियो और इसने इनके घरां भेज दियो। कोई फायदा कोनी इसकी आड़ै रखण का। ना जीजी। म्हारा बालक म्हारे धोरै है और ये आपके बाप का रहो। जीजी, यो ले, यो इब तेरा ही है, यो मेरा ना, और मैं तेरे पे माफी मांगू। ना, पूजा, पूजा खड़ी हो। मन्ने इस घर ते ना कढ़वावे। जीजी, इब मन्ने कोई ना ओटे। अरे इब इसकी माँ तू है, मैं नहीं। माँ, ये बात जोड़न लाग रही, फफड़े करन लाग रही, छोटा कसूर है यो? अरे तन्ने एक जान ले राखी है, अपनी छाती पे हाथ धर के देख, जै तेरे बेटे कै खरोच भी आ जे, तो तू सबका जीना हराम कर देती। इसने अपना खुद का बालक त्याग कर और तेरा बचाया, और फिर भी तेरी आंख्यां में शर्म कोनी बेल आज। जीजी, मन्ने माफ कर दे, गलती होगी मेरे पे। इन्ने गलती कहवे है? अनजाने में हो जे ना, उसने गलती कहा करे, जान बूझ के करी गलती ना होती। इब किसे तै कुछ कहण का फायदा नहीं सै, जो होना था वो हो लिया। और मैं नाट्या करता, घर का कलेश आच्छा नहीं होता। एकली कसूरवार कोन्या, घर का माहौल ही ऐसा हो रहा था। और इब इसने अपनी गलती का पश्चाताप कर लिया सै। इसने अपना बालक इसकी गोद में लिटा दिया। अपनी गलती मानना है। क्या करें, तड़के का भूल्या होड़ सांझ ने उल्टा आ जा, तो उन्ने भूल्या होड़ नहीं कहते। ठीक है मामा बाबू। जा बेटी, ले जा, बहू ने भीतर ले जा। और भाई, स्टोरी तुमने देख ली होगी। स्टोरी में यो ही समझाया है, अक जो दिन तै पहले उठ कर ना कलेश करण लाग गया ना, हाँ। शांतिपुर नहीं गिरया करता। और रही बात बालकां की, जिसके नसीब में होगा ना, तो परमात्मा जरूर देगा। हाँ। ये स्याणे, सपटे, बहाणे, भोपे, ये किमे कोनी ले रहे। बिल्कुल। ठीक है, इसके नसीब में था, इसने मिला था, लेकिन ऊपर के जो भगवान ने आदेश दे रखे थे, वो भी तो पूरे होने थे। भाई, म्हारे हाथ में अच्छा कर्म करना लिखा है। बस। हम अच्छे कर्म करांगे तो अच्छा फल मिलेगा। ये तो भाई जिसा बोया होड़ है, उसा माणस काट लेगा। काटना पड़ेगा। हाँ। और कोई किसी का भाई साथ दे सके है, हाँ। लेकिन कर्म नहीं बांट सकता। कर्म नहीं बांट सकता। तो भाई, इस स्टोरी के माध्यम से आपने एक बंदे ने भी थोड़ी शिक्षा मिली हो, तो अपने घर में नारद ना मचाया करो, कलह कलह सै, पैंडा का पानी बासै। तो इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा।